ई कवन बा पियावा में खूबी हो गइल बड़ुओ करे में डूबी हो कि फरहर पतर बने संवरे अगोर देखे स्माइल ताकेले मोरा ओर त लागेले बेजोड़ सैया लागेले। तरीका से कंट्रोवर्सी फैलावल जाता गंदा गीत के। गंदा देखी मेन बाकी गंदा लोग पसंद करता। भोजन कई प्रकार के होला, खाना मांसाहारी भी होला शाकाहारी भी होला, तो लोग एकरा के ज़्यादा पसंद करता, लोग परोसता। पावर स्टार, ट्रेंडिंग स्टार, फलानवा स्टार, सारा जना स्टार बारे, लेकिन भोजपुरी के भाषा खातिर उ लोग का करता लोग सब कोई आदरणीय बा। काहे आदरणीय बाटे? भोजपुरी के 8वां अनुसूची में शामिल होके के चाहिए। भोजपुरी अपना भारत में ही ना विदेश में लोग सुनत बाटे। अब बताएं कि भोजपुरी के अगर 8वां अनुसूची में, अब देखिए ना आईपीएल में भोजपुरी बाता, आईपीएल में भोजपुरी में कमेंटेटर है, देखिए मोरले बारन दुतल्ला वाला शॉट कि रोजी रोटी चले जब चलेला थिएटर, झूठो के रोज तू बढ़ाई देलू मेटर, न कमाई तो का खइबू सुथनिया हो सुथनिया। लड़किया का औरतिया कहला छोड़ के तू कनिया नचावेला नचनिया, छोड़ के तू कनिया नचावेला नचनिया। और आज भोजपुरी के दौर बाद भोजपुरी आज बिहार में ही ना पूरा भारत में ही ना बल्कि पूरा अलग अलग देश में भी भोजपुरी के डंका बाज रहल बाटे। तो बहुत बहुत स्वागत है भैया। सबके नमस्कार, सबके प्रणाम। रहुआ कैसन बानी? हम भी बहुत अच्छा बानी। अच्छा, भोजपुरी के का हाल बाटे? भोजपुरी के एकदम चमकता, मेरे भोजपुरी चमकता। अभी के भोजपुरी के भाषा के बात कही जाओ तो काफ़ी विवाद चलता है और अश्लीलता के लेके जो कि काफ़ी जो कि विरोध भी होता है, सपोर्ट भी बटे। का कहें कर लेके सब कोई अगर अश्लीलता बा, लेकिन अच्छा गीत हुई बा ओकरा के भी आप सब आशीर्वाद प्यारा भी लागले। हमारे गाना वायरल होला लागले बेजोड़ से, हमें 1% अश्लीलता नहीं थे। खैर हम अश्लील तो हमार गीत नहीं रहेला। अभी वो गाना पे 5.5 लाख से ऊपर रील बनल बा, एक महीना में 50 लाख से ऊपर व्यू बा। लागेले बेजोड़ से यहाँ लागेले बेजोड़। जैसे कि भोजपुरी के गाना के अगर बात करें, शुरुआत कब कैले रहनी रहुआ? शुरुआत हम मंच से शुरुआत कैले रही। मंच हम 3 साल कैनी। और बाद हम 3-4 साल के बाद हम एल्बम लाइन में बहुत ज़्यादा टेंशन नहीं थी। अच्छा, एल्बम अगर गईनी तो एल्बम के क्षेत्र में कौन पहिलका जौन गाना रहे जौन रहुआ के पॉपुलर कर दिलस? इतना गाना एक हमारा रहे जो कि हमरा के बहुत आशीर्वाद पूरा मिलल। वो गाना से छोड़ के तू कनिया नचावेला नचनिया काफ़ी ग्राउंड लेवल पर बाजा रहे, बिहार म्यूजिक साइड है। और आज के डेट में भी वो गाना के प्यार आशीर्वाद मिलेला। नचनिया पे गाना आई रहे हमारे 2 साल पहले गाना है। और कि रोजी रोटी चले जब चलेला थिएटर, झूठो के रोज तू बढ़ाई देलू मेटर, न कमाई तो का खइबू सुथनिया हो सुथनिया। लड़किया का औरतिया कहला छोड़ के तू कनिया नचावेला नचनिया, छोड़ के तू कनिया नचावेला नचनिया। तमाम। अच्छा चलिए, जैसे कि नचनिया का बात भलते को नचनिया लगाना वायरल भला कैसे बात थोड़ा सा बढ़ा भी गाना वायरल रहे। हाँ। भी गाना रील पे भी वायरल रहे और बिहार म्यूजिक से आई रहे। रानी जी काम के लिए काम के लिए बहुत अच्छा गीत रहे, आप सुना वगैरह के। अच्छा, क्या कहें भोजपुरी में अभी जौन बाटे, अब भोजपुरी में काफ़ी गीत चोरी हो रहा बाटे। अब ये बहुत कि पवन सिंह के लेके या खेसारी के लेके बहुत चोरल बाटे अभी जो कि चोरा चोरी के मैटर। का कहे में पड़ेगा? ई ना होके के चाहिए, ना चोरी ना करे के चाहिए। अगर ऐसा माने चोरी के माने कि खेसारी लाल या चोर बारन की पवन सिंह चोर बारन, कहे दोनों जना पे इल्जाम लागल बा। दोनों लोग हमारा आइडियल बा और दोनों लोग के हम बहुत मानी ना। और तो ये बताइए कि स्टेज से शुरुआत कैनी गाना कई प्रकार के हमने के होला भोजपुरी में? चैता होला, भोजपुरी गीत होला, निर्गुण, बहुत सारा गीत होला। माने कि चैता उइता गावे नहीं गिना रुआ? सब गाइना हम गाना सब गाई नहीं। अच्छा, अभी चैत के महीना बीतल बाटे, कोनो गीत आई लखटे अभी एल्बम पर? बहुत सारा गीत आइल बा। आप तमाम गीत के आप यूट्यूब पे जाई और निशांत सिंह भोजपुरी सॉन्ग सर्च करी और सुनी। तमाम गीत अभी वायरल भी भइल बा। अभी लागेले बेजोड़ से यहाँ तत्काल में 1 महीना भइल बा। आप सबके प्यार आशीर्वाद मिलल बा। वो गाना के आप सब सुनी और सब सीजनली गाना आवेला। अभी लोकगीत भी अभी 2-3 दिन बाद एक और लोकगीत आवता बहुत ब्लॉकबस्टर।
तो लगातार गीत आवत रहला, बहुत सारा गीत बा। ऐसे बताइए जो भोजपुरी के लेके लोग गंदा गंदा गाड़ी भी देता टे जैसे एगो तनिया झा एगो बाड़ी गायक अब पता ना गायक गायके नहीं हुई माँ के अब जे भी होके का कहे हम जैसे कि जौन तरीका से कंट्रोवर्सी फैलावल जाता टे गंदा गीत के गंदा देखी मेन बाकी गंदा लोग पसंद करता। यानी दर्शक अश्लील बा एकर मतलब दर्शक अश्लील हम नहीं कहत। हाँ। लोग अगर जाई अगर बढ़िया गीत भी अगर लोग सुने वाला बा तो उहो गीत के दर्शक बाड़े। तो भोजन कई प्रकार के होला, खाना मांसाहारी भी होला, शाकाहारी भी होला। तो लोग जरा के ज़्यादा पसंद करता, लोग परोसता। तो अब परोसता उ चलत टे भी चलता कि उहे चलते बा, उहे चलत टे उहे चलता। बहुत सारा जो कि गायक बन लो जो साफ सुथरा गा के चमकल बानी लोग का कहे हम लोग के अभी गाना कहते बनी कभी गाना वायरल भइल बा फरहर पातर बाणे सांवर है गोर लागे ले बेजोड़ सैया लागे ले बेजोड़। ये गाना में जाके सुनी एकरा के प्यार आशीर्वाद दी। राउर गाना है हाँ बहुत वायरल बा अभी, अब रील तो काफ़ी वायरल बा। तनी एक लाइन तनी अपना ओह अंदाज में तनी हो जाओ। ये गाना भी गनी है ना कि कौन बा पियावा में खूबी हो गइल बड़ू करे में डूबी हो कि फरहर पातर बाणे सांवरे गोर देखे स्माइल ताकेले मोरा और त लागेले बेजोड़ सैया लागेले बेजोड़। अच्छा चलिए इंटरव्यू बड़ा ना करें हम कैसे केहू बड़ देखत नहीं है ना तो भोजपुरी के जाते जाते श्रोता लोग के कार हुआ संदेश देवे के चाहे भोजपुरी खातिर आप सबसे यह नम्र निवेदन बा, विनती बा कि आप सब हम सभी कलाकार के ऐसे ही आशीर्वाद प्यार देते रहें और अच्छा गीत के भी आप लोग जम के सपोर्ट करी, तब खुद अश्लील गावे वाला लोग की जनसंख्या कम हो जाए। अश्लील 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 जो मुद्दा उठाता है ना उठी, ना उठे। अगर वो गीत पे ज़्यादा बाजी है चाहे वो गीत का आशीर्वाद मिली तो लोग गईबे करी। अच्छा भोजपुरी में दू जना स्टार बारन, दू जना बारन स्टार, हालांकि देसी स्टार और गांव स्टार बहुत सारा लोग स्टार बा। लोग भोजपुरी के बाद दू गो गायक लोग अपना आप के स्टार केहू पावर स्टार ट्रेंडिंग स्टार फलानवा स्टार सारा जना स्टार बारन। लेकिन भोजपुरी के भाषा खातिर उ लोग का करतन लोग सबको आदरणीय बा। काहे आदरणीय बाटे भोजपुरी के 8वां अनुसूची में शामिल होके के चाहिए। भोजपुरी अपना भारत में ही ना विदेश में लोग सुनत बाटे। अब बताएं कि भोजपुरी के अगर 8वां अनुसूची में अब देखिए ना ये आईपीएल में भोजपुरी बाता, आईपीएल में भोजपुरी में कमेंटेटर है देखिए मोरले बारन 2 तल्ला वाला शॉट। अब देखिए और भोजपुरी के जहाँ तक हमने के मिलत नहीं के थी मान्यता नहीं के कहे के मतलब जो 8वां अनुसूची में शामिल होके चाहिए कि ना वो लोग के एक बार आवाज़ उठावे के चाहिए कि ना चाहिए। बिल्कुल बिल्कुल सब चीज़ के समय होला और हमारा उम्मीद बा कि हमने के भोजपुरी से अभी बड़े भैया दिनेश लाल यादव भैया मनोज तिवारी भैया सांसद बन जा जरूर ये चीज़ पकड़ा वहाँ लोग विचार करब जा, वहाँ लोग आदरणीय गार्जियन बन जा तो जरूर उठाएंगे। हमने के साथ भोजपुरी गायक निशान सिंह रनी है। बाकी वीडियो कैसा लागल है कमेंट के जरूर बताएं। धन्यवाद।